खेसारी फैंस के इंतजार भल खत्म काहे कि खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त खतरनाक महा खतरनाक गाना रिलीज होके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा दरदिया ए बालम। अरे हाँ, दरदिया ए बालम गाना कब तक लगता कौना चैनल से तो कौ तरीके गाना रिलीज करल जाता, गाना में काम के कइले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ, दरदिया ए बालम ये वाला गाना के लिखले के बता, गाना के लिखले बड़न टुनटुन यादव। अरे हाँ, राइटर टुनटुन यादव वाला गाना के लिखले बड़न। बाकी वाला गाना में तो वो लोग के म्यूजिक सुनने के मिली न्यू म्यूजिक डायरेक्टर के। अरे हाँ, जेकर नाम बा राहुल यादव। अरे म्यूजिक डायरेक्टर बनन राहुल यादव। बाकी भाई लोग बतावल जाता कि खेसारी लाल यादव के वाला गाना दरदिया ए बालम बहुत ही जबरदस्त मस्त झकास होके वाला बा। खेसारी लाल यादव के टीम द्वारा दावा करल जाता कि हाँ, खेसारी लाल यादव के वाला गाना बहुत ही जबरदस्त होके वाला बा, बहुत ही मस्त होके वाला बा और गाना में कुछ हट के और न्यू होके वाला बा। बाकी तो लोग बता दी कि ये वाला गाना गईले के बाद गाना गईले बड़े भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और फीमेल सिंगर शिल्पी राज। आ रहे हैं खेसारी लाल यादव और शिल्पी राज के आवाज़ में तो लोग के ये वाला प्यारा सॉन्ग सुने के मिली। बाकी वाला गाना जो बा तो बहुत ही जबरदस्त मस्त बा। बाकी तो लोग बता दी कि वीडियो फॉर्मेट में तो लोग के देखे के मिली, तो वीडियो में तो लोग के देखे के मिलियन ट्रेंडिंग स्टार हिट मशीन खेसारी लाल यादव और रानी एक्ट्रेस। एक्ट्रेस रानी और खेसारी लाल यादव के साथ वीडियो शूट करल गल बा। बाकी वीडियो भी बहुत ही जबरदस्त मस्त बा। खेसारी लाल यादव के वाला वीडियो में लुक तो लोग के नया देखे के मिली और लुक बहुत ही मस्त बा। बाकी वाला जौन गाना बा तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पे रिलीज होके बा। अरे दरदिया ए बालम वाला जौन गाना बा तो ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। बाकी तो लोग बता दिए गाना कब तक रिलीज होते, गाना जौन बा तो 5 तारीख के रिलीज कर दिया 7 बजे, वरना 7:15 पर 5 तारीख के वाला गाने के रिलीज कर ही दिया। काहे कि पोस्टर पर भी कोनो डेट टाइम नहीं लिखा, लेकिन भाई लोग 5 तारीख के हमारा जहाँ तक लगा था ये वाला गाने के रिलीज कर दी। तो लोग इंतजार कर लेंगे। ग्लोबल म्यूजिक पर गाना आवेला बा, गाना बहुत ही जबरदस्त होके बा, बहुत ही मस्त होके बा, खतरनाक होके बा। रानी एक्ट्रेस के साथ वो लोग के वाला वीडियो देखे के मिली। बाकी ये वाला पोस्टर के जौन बैकग्राउंड में बा तो कुछ दूसरे और न्यू लागता। बाकी गाना आई तो देखल जाए कि हाँ गाना कैसा निकल बा। बाकी गाना बहुत ही जबरदस्त बतावल जाए ताकि होके वाला बा। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगल, वीडियो अच्छा लगल तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग खेसारी लाल यादव को फैन बढ़ लेंगे तो अच्छा से कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।